संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ। संगवारी के बज गई संगवारी हो 10 और ब्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ। हमर मन के नाश्ता वास्ता तो सब हो गए हे, अभी मैं बनात हूँ खाना। तो चलो का सब्जी बनात हूँ दिखात हूँ, मोर बेटू का करत हे दिखात हूँ। पति देव तो चल दे संगवारी हो अपन दुकान, मम्मी भी चल दिस दुकान। और मोर बेटू ह एदे भजन सुनत हे, भजन सुनत हे मोर बेटा। जय जय सुन रहा है बेटा कान्हा। ओ भजन सुनथे ना संगवारी हो, पूरा ध्यान देखो, बस वही डहार रहिथे। अउ एदे अभी नहा धो के कंघी वंघी करत हे। और मैं ह एती दाल बना डले हूँ, भाजी बनाहूँ अभी मैं ह। फ्रिज में रख दे रहे हूँ, मम्मी कल रात में सुधार दे रहिस हेबे। एला कौन से भाजी बोलथे? चुनचुनिया भाजी बोलथे शायद संगवारी हो, अच्छा से मोला भी पता नहीं है। संगवारी हो बने रहो वीडियो में, लास्ट तक देखे करो संगवारी हो, स्किप मत करे करो। तो चलो मिलथो आप मन ला थोड़ा देर के बाद। यो आज हे वट सावित्री, तो सब्बो दीदी बहिनी मन ला वट सावित्री के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आज तो सुहागन मन के सबसे अच्छा दिन हे, पति के लिए रखथे आज के उपास ला, लेकिन मैं हा नहीं रह पात हूँ संगवारी हो, काबर के पतिदेव ह मना करत हेवे। बाबू ह अभी छोटे हे, ए साल मत रह, अगले साल रहिबे बोलत हे, तो ए साल नहीं उठाऊँ संगवारी हो, अगले साल से रहूँ मैं भी हा। और अभी मैं ह एदे चावल बनात हूँ, बन गे मोर चावल, और मोर बेटा भी सो गे। एदे संगवारी हो, एती मोर भात बनत हेवे। ए ना बारीक चावल ए संगवारी हो करके एला थोड़ा से अच्छा से पकात हूँ मैं हा, काबर कि गिल्ला नहीं होए, बारीक चावल ह बोलथे मम्मी, थोड़ा अच्छा से पकाए करो। और एती मोर भाजी पकत हेवे चना दाल साथ, और एती मोर दाल भी बन गे संगवारी हो। देखो एमन दोनों झन बाप बेटा खेलत हे। हाँ, शेर जैसे दहाड़ रहे हैं। दोनों झने में खेलत हे। और मशीन में कपड़ा सिले के संगवारी हो, ये दोनों ले डबल सिलाई करना है, अभी तक के करे नहीं हो। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, खाना ला खाए के बाद मिलथों। आम वाम भी निकाल लेथों। मोर आम सबसे फेवरेट है संगवारी हो। यो अभी बज गया हवे 3:30 और मैं आए हूँ पतिदेव के दुकान। और ये तेज मोर बेटू खेलत हे। लाइट बंद है क्या चेती के? ये संगवारी हो खेलत हे मोर बेटा हा। अरे कान्हा, राधे राधे बोल दे बेटा। ओए। अभी हमन खात हन संगवारी हो, खोवा लेके आए हूँ मैं हा। संगवारी हो बने रहो वीडियो में, घर जाए के बाद मिलथों। संगवारी हो, अभी शाम के बज गए हेवे 5:30 और अभी आऊँ संगवारी हो मैं पतिदेव के दुकान से। अबे दे मोर बेटू गे रिहिस हे, अभी आगे। ए सोए बर रोवत रहिस संगवारी हो करके लाए हूँ सुलाए बर बाबू ला। और मैं यहाँ अभी कपड़ा उपड़ा भी बचे हूँ निकाले के, मला निकालहूँ। तो चलो संगवारी हो बने रहो वीडियो में। आप मन ला मैं काम वाम करे के बाद मिलथों। घर से काम वाम करके गे रहूँ संगवारी हो, ज्यादा कुछ काम नहीं बचे रहिस हे। बस ये कपड़ा मन नहीं सूखे रहिस ना, तो कपड़ा मन ला बस निकाले के बाकी रहिस हे। और ये दे मोर बेटा देखो ले दे। हेलो, राधे राधे, राधे राधे। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। मैं बाबू सोही तो सुला लेथों, ओकर बाद मिलथों। और अभी खाना पीना का बनाऊँ पता नहीं है कुछ, तो चलो बने रहो वीडियो में। यो, एती मोर सब्जी बनत हवे, पत्ता गोभी आलू, और एती एदे आटा भी गुना गे संगवारी हो। जाथे संगवारी हो मोर रोटी ह। अभी दे मोर बेटू भी उठ गे सो के। उठ गे ना बेटा? सो के उठ गे संगवारी हो बाबू ह, तो ओला देखत देखत बनाए ल पड़े रोटी। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, मैं आप मन ला रोटी बनाए के बाद मिलथों। संगवारी हो, लाइट हो गे हावे बंद और टाइम हो गे हवे 7 बज के 20 मिनट। और एती मोर बेटा ला भी तैयार कर दे हों। अभी रोवत रहिस संगवारी हो, देखो अब कैमरा देख के ही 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 करत हे। और पति देव का करत हे जी? अच्छा, ऐसे रील ला मैं खुद पोस्ट करथों, लेकिन एकर मोबाइल में बने करके। देखना संगवारी हो जाके वाले रील ला, मोर इंस्टा आईडी ला मैं डाल दूहूँ। अब एती मोर बेटा और मौसम दिखात हों संगवारी हो आप मन ला बाहर के। पानी भी चालू हो गे हावे, देखो पूरा अंधियार अंधियार। और मोला एला रखना हे इती। पानी चालू हो गे, पूजा भी नहीं करे हूँ। देखो संगवारी हो, सब ऐसी रखा हे, बाबू बर सब लाए रहे हों ते मन ह। खाना ला तो उठी ले जा दे था। ये इमरजेंसी लाइट जलत हे यहाँ पास। ये चावल हरे संगवारी हो, चावल पापड़ घरी में बना रहे हों मैं। आगे आप मन ला वीडियो में देखे बर मिल जाही, अगर नहीं देखे हो तो जाके देखना। ज्यादा नहीं बनाए रहे हों, लेकिन थोड़ा ही थोड़ा बना पाथों, काबर कि बाबू भी हे छोटे अभी, तो बने नहीं संगवारी हो। लइका ल रोआ रोआ के कतना बनाबे, ऐसे करके ना बनाओ नहीं, सब थोड़ा थोड़ा ही बनाथों। चिप्स भी बनाए रहे हों, वो भी थोड़ा से ही बचे हावे। हमारे यहाँ मोर ससुर है ये सब चीज के शौकीन हे, तो ये ना जल्दी खत्म हो जाथे। तल बेटा तल खाबो, तल बेटा खाबो, बोलथे तो खत्म। संगवारी हो, मिलथों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नया हो तो लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर से कर दो। जब तक के लिए बाय।